अस्सलाम वालेकुम मौजूद जी लतीफ़ सुर यमन कल्याण जे फ़िक्र ऐं फ़लसफ़े ते ॻाल्हाईंदासीं। सुर यमन कल्याण जो ही हिकु क़िस्म आहे। जीअं कल्याण मुतालिक़ लिखियो वियो आहे त कल्याण हिकु राग जो नालो आहे ऐं हिंदुस्तानी गवैयनि मूजिबि दीपक राग खे 8 पुट हुया, जिन मां कल्याण हिकु आहे। वरी सुर कल्याण में जेके 5 क़िस्म आहिनि, तन मां यमन कल्याण बि सुर कल्याण जो ई हिकु क़िस्म आहे, राग आहे। यमन संस्कृत ॿोली जो लफ़्ज़ आहे, जंहिंजी माना आहे मन खे रोकणु। डॉक्टर गुरबख्शाणी हिन सुर जे ॻाइण करे उहे ख़्याल जे इंसान खे भटकाइनि था, से दफ़ा थियो वञनि, से ख़तमु थियो वञनि ऐं मन खे आराम ऐं शांती हासिलु थिए थो। हिन राग खे संपूर्ण राग करे चवनि था, छो त सभेई सुर साणसि लागू आहिनि। सुर कल्याण खे जीअं शाम जे पहर में ॻाइबो आहे, वरी सुर यमन कल्याण खे उन खां पोइ सांझी खां पोइ जेको राति जो वक़्तु हूंदो आहे, राति जे वक़्त में सुर यमन कल्याण खे ॻाइबो आहे, तॾहिं वञी मन खे शांती हासिलु थींदी आहे। दोस्तो, सुर यमन कल्याण में निज हक़ीक़ी इश्क ऐं सूफ़ियाणे सलूक जे रमज़नि जी चिटनि लफ़्ज़नि में तरह तरह मिसालनि सां ऐं तमसीलनि सां अवतार कई वई आहे। शाह साईं जे ॾींहंनि में जेकी धंधा ऐं पेशा आम तौरु मरवज हूंदा हुआ, तन मां अहिड़ो को विरले हुजे जंहिंजे साज़नि, आवाज़नि, औज़ारनि ऐं इस्तिलाहनि ॾांहुं इशारो न कयल आहे। इन्हीअ मां साबित आहे त शाह जे मुशाहिदे जी क़ुवत निहायत सघारी हुई। अदना दर्जे जे इंसाननि जे कमनि कारियुनि ऐं रीतनि रसमनि मां अजीब नसीहतूं वरितियूं अथसि। लोहार जी दुकान ते जेके रोज़मर्रा पियो वहंदो वापरंदो आहे, जहिड़ो अंगरनि जो खूरे में जलणु, धवणनि जो धवणु, मुतरकनि जी सट, संदाण जो संकणु वग़ैरह। लोहार जी दुकान में थींदड़ कम खे तमसीली तौरु बयानु कंदे बैतनि ज़रिए शाह साईं हीअं फ़रमाए थो त धौं धमण वार अॼु पुण आगड़ियनि जी, ॿारे मच मिजाज़ जो ओतियाऊं अंगार, धूधिया थी मधार जिम कचो रुक कड़ियूं थे, सिर सांदाण करे पुछजु घर लोहार जो, सिर सांदाण करे पुछजु घर लोहार जो, धक्कन हेठि धरे मान गॾे ने रुकसी, कट्टु कढे लोह बरे धूधा जित धुगन, मुतरकन मुंह कढिया सांदाणियूं सकन, अॼु पुण आगड़ियनि मेड़ो आहे मचते, सरहा ॾिठम से जन सांझा इसराणसी, तेग तिनी जेखे कट न लॻे कॾहिं। जॾहिं कलाल खाने जो ज़िक्र थो करे, तॾहिं भठीअ जो चुकण, मटन जो खुलण, पियाकनि जी पीह, मोखीअ जो मिज़ाज वग़ैरह पढ़ंदड़ खे ऐन बैन पियो ॾसे। मोखी चोखी न थिए असल ऊची ज़ात, वटियूं ॾेई वात मतारा जंहिं मारिया, मतारा मरी विया मोखी तूं न मरी, केही पर परी ॾुखी ॾाता नंढी, सिर ॾेई सट जोड़ कंहिं पर कलाड़नि सी, काती करट कपार में खंजर आणे खोड़, मरणा मुंह ममोड़ वटी थी वध लहे। सुर यमन कल्याण में इस्ताहारनि ऐं तशबीहनि जी त कमी ई कान्हे। माशूक जी तस्वीर तरह तरह जे रंगनि में चिटी अथसि। कॾहिं त माशूक आशिक़ जे जिस्म खे
जलाद वांगे चीरे चिचिरे चिंगारनि में लटकाए थो। कॾहिं तीर अंदाज़ वांगे आशिक जी जान ते गमज़न सां घाव करे थो। कॾहिं दाऊदी शह सवार जीअं पंहिंजे मिसकीन पाखुरियनि खे घोड़े हेठि लताड़े थो। ऐं कॾहिं वरी काबिल वांगे पंहिंजनि सॼणनि खे क़तल कयो छॾे। जॾहिं वरी आशिक खे संवारणु चाहे थो तॾहिं साणसि आहेंगर जहिड़ी रवश करे थो। आहेंगर जीअं कचे धातुअ खे ॻारे पघारे ठोके ठुके रुक जी सूरत वठाईंदो आहे, तीअं माशूक पिणु आशिक जे ख़ाम तबह खे रियाज़तूं ऐं कशाला कढाए पचाए पको करे थो। उन्हीअ खां पोइ वरी मोखीअ वांगे मोहबत जे मए सां आशिक खे मख़मूर करे छॾे थो। ओ काबिल अखियुनि में तोखे बारी बाण, उभो अगरायूं करीं माॻ हणियो मस्तान, जानिब तूं ज़ियान अखियुनि सी एॾा करी। ओ काबिल अखियुनि सी तीर चलाया तो, ॿियो मर मारे सो जंहिंजो पहिरियों पूरो न थिए। मोहबत जे मैदान में आशिक थी अचां, साम्हूं सल सैयद चए कंदई तीर तमाम, कहिजो कोम कलाम जिम दोसनियों दूर थे। मोहबत जे मैदान में कर पड़ाडो पट, सिर सूर्य धड़ कुंगरे मतां कुछी कट, इश्को नांगो निपट ख़बर खाधन खे पवे। मोहबत जे मैदान में कुॾी पओ काहे, छॾ आसांगा अरवाह जा लाहूती लाहे, इश्क नांगो आहे ख़बर खाधन खे पवे। हिन सुर में आशिक खे कई क़िस्मनि जूं मुशाइबतूं ॾिनियूं वयूं आहिनि। हिकिड़े जाइ ते शाह साईं वरी आशिकनि खे अज़ाज़ील सां भेटींदे फरमाए थो त आशिक अज़ाज़ील ॿिया मिड़ई सधड़िया, आशिक अज़ाज़ील ॿिया मिड़ई सधड़िया, मंझां सिक सबील लानती लाल थियो। अॻिते हली वरी शाह साईं पतंगनि खां इश्क जो हिकिड़ो सबक़ सेखारे थो। सिर्फ़ु इश्क न पर इनक़िलाब जी हिकिड़ी राह ॿुधाए थो। फरमाए थो त पुछ पतंगनि खे संदियूं खामण ख़बरूं, आणियो विझनि आग में जीउ पंहिंजो जे, जेरे जनी जे लॻा नेज़ानीअ जा। पतंग चाई पाण खे त अची आग उझाए, पचण घणा पचाया तूं पचण खे पचाए, वाक़ुफ़ थी विसाए आग न ॾिजे आम खे। पतंग चाई पाण खे पसी मच मोट, सहाय सुपेरिन जे घिड़त थिए घोट, अञा तूं अरोट खूरे ख़बर न लहे। पतंगनि पह कयो मिड़िया मथे मच, पसी लहसन लिचिया सड़िया मथे सच, संदा गिचिन गच वेचारनि विञाया। दोस्तों, सुर यमन कल्याण में शाह साईं कई रूहानी समाजी ऐं इनक़िलाबी राज़ सम्झाइण बाद आख़िर में सब्र ऐं सांत, तहमुल ऐं बुर्दबारी, रियाज़त ऐं गोशा नशीनीअ जी नेक सलाह जा सुहिणा मोती कुझु हिन तरह पोया आहिनि। हू चवनि ई तूं मचो वातां वराए, अॻु अॻराई जो करे सो खाए, पांद में पाए वियो कीने वारो कीन की, कनी कीन पिरायो कीने मंझां कीन, जे हूअ सटाणीअ सेंग त ज़ छिने जोखो थे। अण चवंदनि मचो चवंदनि चयो विसार, अठई पहर अदब सी पर इहा ई प्यार, पायो मुंहुं मुननि में गुरबत साण गुज़ार, मुफ़्ती मंझि विहार त काज़ीअ
कां यारो न थे। जी लतीफ़।